ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರಗಳು ಇವು ಮಕ್ಕಳು ಮತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೂ ಅತಿ ಉಪಯುಕ್ತವಾದಂತಹ ಮಂತ್ರಗಳಾಗಿದ್ದು ತುಂಬ ಶಕ್ತಿಯುತವಾದಂತಹ ಮಂತ್ರಗಳು ಇವಾಗಿವೆ ಅದರಲ್ಲಿ ಮೊದಲನೆಯದು ಓಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ धियो नः प्रचोदयात् श्रीगणेशगायत्रीमन्त्रा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् लक्ष्मीगायत्रीमन्त्रा महादेवै च विद्महे विष्णुपत्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् रुद्रगायत्रीमन्त्रा ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् विष्णुगायत्रीमन्त्रा ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ब्रह्मगायत्रीमन्त्रा ॐ चतुर्मुखाय विद्महे हंसारूढाय धीमहि तन्नो ब्रह्मप्रचोदयात् श्रीरामगायत्रीमन्त्रा ॐ दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् हनुमगायत्रीमन्त्रा ॐ वायुपुत्राय विद्महे आञ्जनेयाय धीमहि तन्नो हनुमप्रचोदयात् सूर्यगायत्रीमन्त्र ॐ भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात् श्रीनरसिंहगायत्रीमन्त्र ॐ वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदंष्ट्राय धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः